जी स्टूडेंट्स अॼु जो जेको पंहिंजो वीडियो आहे उहो फर्स्ट ईयर जी, जी इंग्लिश जो जेको न्यू बुक आहे उन मां यूनिट जेको फोर आहे उन ते पाण ठाहींदासीं प्रीवियसली पाण जेको आहे सो फर्स्ट ईयर जो यूनिट वन अ यूनिट टू यूनिट थ्री ऐं यूनिट सिक्स इहे वीडियोस चैनल जी प्लेलिस्ट में मौजूदु आहिनि बाक़ी यूनिट फोर ऐं यूनिट फाइव जेको उहो रहिजी वियो त यूनिट फोर जेको आहे उनखे अॼु वारे वीडियो में पाण ॾिसूं था यूनिट फोर जो जेको टाइटल आहे उहो आहे टेक्नोलॉजी स्मार्ट एंड टेक्सेवी टेक्नोलॉजी स्मार्ट माना टेक्नोलॉजी स्मार्ट पाण उन पर्सन खे चवंदासीं जेको वन हूज़ वेल इंफॉर्म्ड अबाउट द यूज़ ऑफ मॉडन टेक्नोलॉजी जेको जदीद जेका टेक्नोलॉजी आहे उनजे इस्तेमालु खां वाक़ुफ़ु हुजे उन खे पाण चवंदासीं टेक्नोलॉजी स्माट एंड टेक्सेवी माना जेके टेक्नोलॉजी जी अंडरस्टैंडिंग हुजे सेवी मीन्स अंडरस्टैंडिंग सम्झ ठीकु आहे ऐं टेक्नोलॉजी आहे छा जेकी पाण वटि साइंटिफिक नॉलेज आहे उनजो प्रैक्टिकल यूज़ जेको आहे उनजी जेको प्रैक्टिकल आहे उनखे पाण टेक्नोलॉजी चऊं था यानी पाण ईअं खणी चऊं एप्लीकेशन ऑफ साइंटिफिक नॉलेज एंड प्रेक्टिकल उनखे पाण चऊं था टेक्नोलॉजी टेक्नोलॉजी स्मार्ट माना अहिड़ो पर्सन जेको वेल इंफॉर्म्ड हुजे टेक्नोलॉजी जे बारे में ऐं मॉर्डन टेक्नोलॉजी जे यूज़ जे, जे बारे में ऐं टेक्स सेवी यानी टेक्नोलॉजी जी सम्झ हिन में जेके टेक्स्ट आहे उनखे पाण ॾिसंदासीं हिन में वर्ड्स जेके डिवाइसिस आहिनि नाला जा या कुझु अहिड़ा टेक्नोलॉजील टर्म्स ऐं जिनखे त सिंधी में पाण ट्रांसलेट करे कोन्ह था सघूं पर कोशिशि कंदासीं एक्सप्लेन थी वञे रिवोल्यूशन यानी टेक्नोलॉजीकल इनकलाब जेके खणी पाण चऊं ओके इन दिस न्यू ग्लोबल इकनॉमी ही जेका नई आलमी मैश्यत आहे हिन मैशियत में टेक्नोलॉजी इफ द मेजर ड्राइविंग फोर्स ऑफ बोथ इकनॉमिक ग्रोथ एंड इम्प्रूव्ड क्वालिटी ऑफ लाइफ हाणे हिते जेको मेजर ड्राइविंग फोर्स ऑफ हिन खे पाण सबबु करे चवंदासीं रीज़न चवंदासीं टेक्नोलॉजी जेको आहे सो सबबु आहे छा जो माशी तरक़ीअ जो ऐं ज़िंदगी जो जेको बहितरीनु मयारु आहे उनजो उन ॿिन्ही जो जेको सबक सबबु आहे उहो टेक्नोलॉजी आहे माना अॼु जो जेका नई आलिमी मिशियत जो जेको दौरु आहे उनमें टेक्नोलॉजी सबबु आहे माशी तरक़ी जो बि ऐं जेको ज़िंदगी जो मयारु बहितरु थिए थो उनजो बि इट इज़ नाओ द टेक्नोलॉजीकल रिवोल्यूशन इहो हाणे टेक्नोलॉजी जो इनकलाब आहे देट इज़ ड्राइविंग इनोवेशन जंहिंसां इजादूं पियूं थियनि नयूं नयूं इजादियूं पियूं थियनि इनोवेशन्स पियूं थियनि एंड इनेबलिंग बिलियंस ऑफ पीपल टू लिव बेटर एंड सेफर लाइफ ऐं अरबी माण्हुनि खे उन लाइक़ु बि त उहे बहितर ऐं महफ़ूज़ ज़िंदगी गुज़ारे सघनि माना टेक्नोलॉजी रिवोल्यूशन जेको आहे उनजे थ्रू उन जे ज़रिए जेको आहे नयूं नयूं इजादियूं पियूं थियनि ऐं इहा माण्हुनि खे बनाए अरब माण्हुनि खे बिलियंस माण्हुनि खे त उहे बहितर ऐं महफ़ूज़ ज़िंदगी गुज़ारे सघनि टेक्नोलॉजी इज़ द की इनेबलर ऑफ बेटर एजुकेशन हेल्थ केयर एफिशएंट एनवायरमेंट सेफर एंड सिक्योर कम्युनिटीज़ एंड नेशंस टेक्नोलॉजी इज़ द की इनेबलर माना हिकिड़ो अहम ज़रियो आहे टेक्नोलॉजी हिकिड़ो अहम ज़रियो आहे छाजो बहितरीनु तइलीम जो सिहत जो ख़्यालु रखण जो मौसरु माहौल जो ऐं महफ़ूज़ क़ौमुनि ऐं मुआशरनि जो मन टेक्नोलॉजी जे ज़रिए जेको आहे सो माण्हू उन लाइक़ु थी सघे थो जो उहो बहितरीनु तइलीम हासिलु करे पंहिंजी सिहत जो ख़्यालु रखी सघे उनखे मौसर माहौल मिले ऐं पंहिंजी महफ़ूज़ हिकिड़ी क़ौम या कम्यूनिटी बणिजे टेक्नोलॉजी जो उनमें इन्हनि शयुनि में अहम रोल आहे मेनी एडवांसिस इन द टेक्नोलॉजी डिपेंड ऑन हार्डवेयर इनोवेशन्स इलाही जेके तरक़ियूं आहिनि टेक्नोलॉजी में उनजो दारो मदार आहे हार्डवेयर इनोवेशन्स में हार्डवेयर माना मशीनी इजादात मेड पॉसिबल बाय Continued एडवांसमेंट इन Materials टेक्नोलॉजी उहो मुमकिन थी वियो आहे छाजे ज़रिए जेका तरक़ी आई आहे मटिरियल्स टेक्नोलॉजी में उन्हनि जे ज़रिए उहो मुमकिन थी वियो आहे त हार्डवेयर्स आहिनि उहे नयूं इनोवेट थियनि पियूं इन टेक्नोलॉजीस हैव अकर्ड थ्रू आउट हिस्ट्री जेका टेक्नोलॉजी में जेको एडवांसमेंट आहे जेका तरक़ी थी दौर अचे फ्रॉम ऑफ मूवेबल टाइप जेको घुटन बाग़ हिकिड़ो मूवेबल टाइप ठाही हुई जंहिंखे पाण टाइपिंग चऊं था प्रिंटिंग टाइपिंग जंहिंखे पाण चऊं था टू द टेलीफ़ोन टेलीफ़ोन ताईं एंड मोबाइल फोन ऐं मोबाइल फोन ताईं मेकिंग इट ईज़ियर एंड चीपियर टू डेवलप उन्हनि उन्हनि खे आसानु बनायो ऐं सस्तो बनायो ठाहिणु मैन्युपुलेट हिसाब किताबु करणु तरतीब ॾियणु आर्गनाइज़ मुनज़मु करणु ट्रांसमिट मुंतिल करणु स्टोर गॾु करणु इलेक्ट्रॉन माना इन्हनि जेको आहे सो इनफॉर्मेशन खे आसानु बणायो ऐं सस्तो बणायो त उनखे पाण वधाए सघूं था इनफॉर्मेशन खे ऐं मेन्युपुलेट करे सघूं था इस्तेमालु करे सघूं था तरतीब ॾेई सघूं था ऐं हिकिड़े हंधि खां ॿिए हंधु मुंतिल था गॾु करे सघूं था उन अमल करे सघूं था इहो सॼो टेक्नोलॉजी करे जो इहे सभु शयूं थी पियूं सघनि एंड विद दीज़ ब्रेक थ्रूज़ ऐं इन्हनि इजादनि सां ऑप्टीमिस مستقبل जे बारे में पुरमीद शख़्स आहिनि पेशन गोई कंदड़नि उहे हिकिड़े नए दौर जी पेशन गोई कनि था हिकिड़े नए दौर जी अॻकथी कनि था ओके हर डेट माना ऐलान करणु पेशन गोई करणु मैनी इनोवेशन्स अरोज़ आफ्टर द वल्ड वार टू इलाही जेके इजादूं आहिनि उहे आलमी जंग खां पोइ बट information रिमेंड scarce पर ॼाण information जेका आहे महलूमा जेका आहे उहा घटि हुई खोट हुई उनजी ऐंड हार्ड टू यूज़ इन ट्रांसमिट ऐं उनजो इस्तेमालु कयईं मुंतिल करणु जेको आहे सो मुश्किलु हो केॾांहुं मोकिलणु जेको आहे was that the द रीज़न वॉज़ relied द प्रोसेसिंग ऑफ इनफॉर्मेशन रिलाइड ऑन एटम्स ऐं उनजो सबबु इहो हो त information जो जेको मरहलो हो जो

फार ऑन एंड ज़ीरोज़ फार ऑफ बानियूं डिजिट्स जेके आहिनि इहे वन ऐं ज़ीरो आहिनि इन्हनि ते ई सॼी मशीन जेके आहिनि पंहिंजा कंप्यूटर वग़ैरह जेके आहिनि कमु था कनि यूज़ टू रिकॉर्ड ऑ ट्रांसमिट इंफॉर्मेशन डिजिटल फॉर्म इहे इस्तेमालु थियनि था छाजे लाइ जॾहिं तव्हां इनफॉर्मेशन जो रिकॉड रखो उनखे रखो ऐं ट्रांसमिट करो मुंतिल करो डिजिटल फॉर्म में यानी हींअर पंहिंजी जेका वीडियो कॉलिंग थिए पई या इमेज या पी डी एफ जेके बि डॉक्यूमेंट्स वग़ैरह इहे पाण सेंड कयूं था इहे डिजिटल फॉर्म आहे

that could be played back on speakers. As the materials revolution brought with it a host of amazing new things automobiles, planes, appliances and telecom systems ETC. एफ द मटिरियल्स रिवॉल्यूशन ब्रॉड जीअं इहो जेको मटिरियल इनकलाब अचे थो शयुनि वारो इनकलाब अचे थो इन मां ॿियूं केतिरियूं शयूं अचनि पियूं जंहिंमें अची वियूं हवाई जहाज़ अची विया ॿिया अप्लायंसिस अची विया जेके घरेलू इस्तेमालु में जेके पाण कयूं था आला जिन खे पाण चऊं एंड टेलीकॉम सिस्टम ऐं ॿियो जेको टेलीकॉम सिस्टम वग़ैरह इहे सभु इन्हनि शयुनि जे करे अची विया इहा पाण वटि पैसे जो हुनमें टेक्नोलॉजी रिवॉल्यूशन वारो हिन खां भी हो जो को हो पान वेसिजिजन यो पा था टेक्नोलॉजी एंड डिज़ास्टर रिस्क रिडक्शन यानि टेक्नोलॉजी एक्को आफतन जो खतरो उनकी जो, जो घट है उन आफतन खतरों उनकी घटता में टेक्नोलॉजी पा कि क्या मदद क्यों प्रेजेंटली टेक्नोलॉज कैन भी यूजड फॉर एन इफेक्टिव एमरजेंसी रिस्पॉन्स एन टाइम्स ऑफ एक्सिडेंट्स एंड नैचुरल डिजाटर्स एंड क्रिएटिंग पब्लिक सेफ्टी नेटवर्क्स इंक्लूडिंग सैल्यूलर वायरलैस सैटेट एंड एक्सिसटिंग एनालॉग टेलीविज़न स्पेक्ट्रम मौजूदा दौर में टेक्नोलॉजी जेका आहे उहा इस्तेमालु थी हंगामी हालतुनि में पोइ चाहे उहे में हुजनि या क़ुदिरती आफ़त हुजनि पुरसर तौर ते उहा इस्तेमालु करे सघे थी उन खे जवाबु ॾियण जे लाइ उन खे मुंहुं ॾियण जे में महफ़ूज़ रहण जे हवाले सां जेका आगाही पैदा पोइ में पाण सेल्यूलर नेटवर्क यानी मोबाइल फ़ोन वारो जो नेटवर्क आहे उहो इस्तेमालु करे सघूं था वायरलेस नेटवर्क जंहिंमें वाईफाई वग़ैरह उहे पाण इस्तेमालु करे सघूं था सेटेलाइट जेको आहे उनखे इस्तेमालु करे सघूं था एंड एक्ज़िस्टिंग एनालॉग टेलीविज़न स्पेक्ट्रम ऐं जेको मौजूदा एनालॉग टेलीविज़न स्पेक्ट्रम आहे इनखे <laughs> पाण इस्तेमालु करे सघूं था स्पेक्ट्रम इज़ फ्रीक्वैंसी रेंज टी वी वग़ैरह पंहिंजा कमु कनि था कम्युनिटीज़ हैव यूज़ द इंटरनेट ड्यूरिंग एन एमरजेंसी ऐं माण्हू काफ़ी जेके आहिनि हाणे जेके माण्हू उहे इस्तेमालु कंदा आहिनि इंटरनेट खे एमरजैंसीअ जे दौरानि हंगामी हालतुनि जे दौरानि टू कॉर्डिनेट रिकवरी एफट्स त जीअं जेके बहाली वारियूं जेके कोशिशूं आहिनि उन्हनि खे उन्हनि में राब्तो करण जे लाइ उन्हनि खे तेज़ करण जे लाइ डिज़ास्टर्स फोरकास्टिंग एंड प्रिडिक्शन्स ऐं जेके डिज़ास्टर्स अचनि था मुसीबतूं अचनि थियूं आफ़तूं अचनि थियूं उन्हनि जी अॻकथी करण जे लाइ आगाही ॾियण जे लाइ मॉनिटरिंग उन्हनि डिज़ास्टर्स खे ॾिसण जे लाइ रिस्क असेसमेंट ऐं ख़तरे जो अंदाज़ो लॻाइण जे लाइ एंड डेमेज आर द ओपन ग्राउंड्स फॉर इंटीग्रेटिंग टेक्नोलॉजी ऐं ॿियो हुते जेको नुक़सानु थिए थो जिते को डिज़ास्टर हिट करे थो उन ॾिसण जे लाइ त इहे सभु जेके आहिनि इहे छा जे ज़रिए मुमकिन थी सघनि इंटीग्रेटिंग टेक्नोलॉजी ज़रिए माना मुख़्तलिफ़ टेक्नोलॉजी मिलाए करे इहे सभु शयूं जेके आहिनि हिते पाण टेक्नोलॉजी सां करे सघूं था एंड टू रिस्पोंड ऐं उन्हनि सभिनी शयुनि खे जवाबु ॾियण लाइ एंड टू मैनेज नेचुरल फिनोमिना सच एस यूरिकॉन्स ऐं जेके क़ुदिरती आफ़तूं अचनि थियूं उन्हनि खे मुंहुं ॾियण जे लाइ जीअं तूफ़ान आहिनि वाइल्ड फायर्स आहिनि झंगल में जेका बाहि थी लॻे सुनामीज़ आहिनि एंड लैंड स्लाइड्स यूज़िंग सैटेलाइट इमेजिस ऐं जेके लैंड स्लाइड्स थींदियूं यानी बर्फ जेके पहाड़नि था करे थी जेके करनि थियूं सेटेलाइट इमेजिस ज़रिए इस्तेमालु करे उनखे मुंहुं ॾेई सघिजे थो एरियल फ़ोटोग्राफ्स हवाई जेके फ़ोटोग्राफ्स जेके मथां मुख़्तलिफ़ ड्रोन कैमरा जे ज़रिए जेके तस्वीरूं निकिरनि था उन्हनि ज़रिए उनखे ॾिसी सघिजे थो एंड ऑन द ग्राउंड इंस्पेक्शन सयूं हुते ज़मीन ते वञी करे चेक करे सघिजे थो उनखे इंस्पेक्ट करे चकासे सघिजे थो प्रोग्रेस इन द टेक्नोलॉजी हैज़ मेड पॉसिबल ओवर द पास्ट ईयर्स टू इंट्रोड्यूस सिग्निफिकेंट चेंजिस इन द इंटीग्रेटेड अप्रोच टू द प्रॉब्लम्स ऑफ नेचुरल डिज़ास्टर टेक्नोलॉजी में जेका तरक़ी आहे मुमकिन बनायो काफ़ी गुज़िरियल सालनि खां ऐं जेके मरबूत जेका गॾियल पहुचा कंहिं बि क़ुदिरती आफ़त खे मुंहुं ॾियण में उन में काफ़ी तब्दीलियूं आंदियूं आहिनि अहम तब्दीलियूं आंदियूं आहिनि टेक्नोलॉजीअ जे ज़रिए पाण जेके डिज़ास्टर्स खे जेके मुंहुं था ॾियनि इंसान जेके फेस था कनि उन में काफ़ी तब्दीलियूं आयूं आहिनि टेक्नोलॉजी जी तरक़ीअ जे ज़रिए टेक्नोलॉजी हैज़ हेल्प टू अंडरस्टैंड द मैकेनिज़म ऑफ नेचुरल हैज़र्ट्स ऑफ हाइड्रोलॉजिकल बायोलॉजिकल टेक्नोलॉजी पाण खे मदद कई आहे सम्झण में छा सम्झण में जेको तरीक़ो आहे क़ुदिरती जेके ख़तरा थियनि था उन्हनि जो माहौलियाती जेके ख़तरा थियनि था जिओग्राफिया जेके ख़तरा थियनि था या जेके पाणी वारा जेके ख़तरा थियनि था उन्हनि जो जीनियाती जेके ख़तरा थियनि था जेके बीमारियूं थियनि थियूं उन्हनि जो एंड टू अनालाइज़ द ट्रांसफॉर्मेशन ऑफ दीज़ हैज़र्स इन टू डिज़ास्टर्स ऐं उनसां पाण तजिज़ो करे सघूं था त उहे हैज़र्स ख़तरा जेके आहिनि से मुसीबतनि या आफ़तनि में कीअं था तब्दील थियनि ओके इहो पंहिंजो उहो सेकेंड वारो जेको पैराग्राफ हो उहो टेक्नोलॉजी सां रिलेटेड हाणे पाण वटि वरी ॿिया पेसेज आहिनि ॿ इन्हनि खे ॾिसूं था टेक्नोलॉजी एंड एंटरटेनमेंट यानी टेक्नोलॉजी ऐं तफ़री फॉर द एडल्ट्स द यंगेस्ट स्टूडेंट्स प्री स्कूलर्स टॉडलर्स टेक्नोलॉजी इज़ इंटरेक्टिव एंड एंगेजिंग वॾनि नौजवान शागिर्दनि जे लाइ स्कूल में जेके नथा पढ़नि ॿार पहिरीं स्कूल स्कूल खां पहिरीं वारा उहे ऐं जेके नंढा ॿार उन्हनि जे लाइ टेक्नोलॉजी पूरसर ऐं मसरूफ़ कंदड़ माना तफ़रीह जो ज़रूरु आहे हैव इंटीग्रेटेड सर्किट्स इन देम रांदिकनि में जेको सो सर्किट लॻाया विया आहिनि सर्किट्स जिन खे पाण आई था लॻाया विया आहिनि चिल्ड्रेन टू विद देम ॿारनि खे लाइक लाइक़ु बणो त ॿार हुन सां जहिड़ो हिक ॿिए सां ॻाल्हाए सघनि था इंट्रेक्ट करे सघनि था हिक ॿिए ते असरु विझी सघनि था इट इज़ टेक्नोलॉजी देट इज़ इंट्रोड्यूसिंग हाई क्वालिटी स्मार्ट विजुअल्स इहा टेक्नोलॉजी आहे जेका एला मयारी स्मार्ट विजुअल्स पई ॾिए पाण खे ग्रैफिक एप्स ग्रैफ़िक एप्लीकेशन्स ॾिए पई सिस्टम्स ऐं डिवाइसिस अहिड़ा निज़ाम ऐं औज़ार ॾिए पई इन द मास मार्केट आम मार्किट में गेंड सच रेपिड एंड वाइड स्प्रीड्स अडॉप्शन एवर बेफोर ऐं जल्दीअ सां उन्हनि खे परे परे ताईं एक्सेस मिले पई इख़्तियार कया पिया वञनि अहिड़ो जल्दी असां माज़ी में उहे शयूं जल्दी इख़्तियार कोन कयूं जेतिरो हींअर पियो थिए टेक्नोलॉजी ज़रिए द बेनिफिट्स एंड प्रोमसिस ऑफ दीस एवर टाइम टेक्नोलॉजीस आर इमेंट्स एंड सेंट्रल टू इम्प्रूवमेंट्स इन अवर लाइफ्स हिननि जा जेके फ़ाइदा आहिनि क़द्री जेके फ़ाइदा आहिनि उहे टेक्नोलॉजी करे बे इनता आहिनि ऐं उहे मर्कज़ी हैसियत पिया रखनि असांजी जेका ज़िंदगी आहे उनमें जेके सुधार पिया अचनि में टेक्नोलॉजी एंड पब्लिक सेफ्टी टेक्नोलॉजी वरी अवामी हिफ़ाज़त जे लाइ कीअं थी इस्तेमालु थी सघे टेक्नोलॉजी हेज़ इनेबल्ड अ होस्ट ऑफ प्रोडक्ट्स टू बी सेफर इट इज़ इनेबलिंग वीककल्स टू बी सेफर बाए लेटिंग ड्राइवर्स नो इन रीयल टाइम ऑफ इम्पेंडिंग प्रॉब्लम्स ओके टेक्नोलॉजी हैज़ इनेबल्ड अ होस्ट ऑफ प्रोडक्ट्स टू बी सेफर टेक्नोलॉजी इलाही महफ़ूज़ रहण जा जेके शयूं आहिनि जेके तरीक़ा आहिनि उन्हनि खे इजाद कयो आहे उन लाइक़ु बणायो जे उहे माण्हू खे महफ़ूज़ रखी सघनि था ऐं या गाॾियुनि खे बि उन लाइक़ु बि बणाए जो उहे ड्राइवर खे ॼाणे सघनि जेके हक़ीक़ी ख़तरा अचण वारा हूंदा आहिनि जेके प्रॉब्लम्स अचण वारा आहिनि मुमकिना जेके ख़तरा अचण वारा उन्हनि जे बारे में उन्हनि खे आगाह करे सघे ॼाण ॾेई सघे इट इज़ एनेबलिंग कार्स टू बी मोर एनर्जी इफिशियंट या कारनि खे उन लाइक़ु बि बणाए त उहे ज़्यादा एनर्जी इफिशियंट थी सघनि माना ज़्यादा मार्ज ॾेई सघनि थ्रू न्यू रिनूएबल एनर्जी लाइक विंड पावर नईं जेका वरी इस्तेमालु थींदा त या रिन्यूनेबल एनर्जी माना जेके पाण वरी वरी इस्तेमालु करे सघूं जीअं विंड पावर आहे हवा जे ज़रिए जेके बिजली वग़ैरह ठहे थी ऐं सोलर सिस्टम आहे सोलर सिस्टम आहे पाण वटि टेलीप्रेसेंस इज़ पॉसिबल ऑप्शन टू वर्क इन एन, एन एक्स्ट्रीम कंडीशन जेको आहे हिकिड़ी रिमोट कंट्रोल वर्चुअल टेक्नोलॉजी hey, आहे या वीडियो कॉलिंग जेके पाण कयूं अचूं उन बि इहो मुमकिन बनाए सघो जो पाण जेका एक्स्ट्रीम कंडीशन आहे सख़्तु मौसमी हालात उन्हनि में पाण कमु करे सघूं हाणे हिन जा अञा बि जेको आहे टे पेसेज रहनि था पोइ उहो वीडियो जे सैकिंड पार्ट में करे सघंदासीं छो जो वीडियो काफ़ी लेंदी पोइ थिए त बाक़ी जेके टे रहनि था उहे वीडियो पार्ट में कंदासीं